हे भगवानी कैसन दिन आ गइल। कुल काम हम ही करे के पड़ता। हौ छोट बिया देवरानी तो टांग पसार के खाली सुतल रहतिया। आ देवरो बबुआ के तो एकदम लाज नइखे। उहो एकदम घर में लेके सुतल रहता रे। न कमाए के बा न खटाए के बा। एगो हमार मरद जब से बियाह भइल हो तब से खाली कमाई के फेर में रहता रे। आ हम तो अपना मरद के सुख जनबे ना कोइनी। हे भगवान का करी हम। हई 10 बज गइल, सूरज कपारे पे आ गइल। रुको रुको आज जगावत तनी। ए खोलता रहो। ए देवर बबुआ अरे खोल दरवाजा खोल। का है भौजी काहे जगा दलू है तना सब रही सवेरा ही हई घड़ी में देखो तो 10 बजता है। सवेरा ही बा आ कह तरह की सवेरा ही जगा देनी। तनिको ला शरम बात तो के काहे गरमाइल बड़ू का भइल? अरे कुछ ना होई का जा 4 घंटा और सुत।